कस रे लफरहा, मैं तोला ये ओतिक दूरिहा बलाए हे। हाँ। त ये लोटा डब्बा ल गोठियाए के बलाए हे? त काबर बैठे हे? भाई, कोई ऐसे बात बता, हाँ। जेल मैं सुन सकों, वो ददा मन सुने, वो भाई मन सुने, वो दाई मन, वो बहिनी मन सुने। हाँ। भाई, कोई ज्ञान ध्यान के बात बता, कोई आध्यात्मिक बात बता ना जी। अच्छा। त ते रामायण के बात कहत हस? ए रे, अभी ठौर ला पाए। ओकर मैं टीकाकार। नहीं, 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 तोर चंदन ला देख के लगत हे ते टीका बतात होबे। ओकर मैं टीकाकार। देख भाई शिव कुमार, हाँ। यहाँ बड़े बड़े विद्वान और बड़े बड़े टीकाकार और बड़े बड़े ज्ञानी बैठे हैं। बैठे हैं। बड़े साफ साफ शब्द में बताबे, कहीं उल्टा पुल्टा होही तो चार झन में निंदा मत हो जाए। ऐसे? हाँ। चिंता मत कर। चल बोल। भैया मदन, हाँ, हाँ जी। भगवान के भजन करना पड़थे। हाँ, हाँ। दूनों ठन हाथ ल जोड़े लगथे मोर भाई। ये जोड़ ले मोर भाई। दूनों ठन आँखी ल बंद कर ले मोर भैया। हाँ। आँखी ल घलो रे। ता फोकट में होही रे। ले भाई, सुन ले। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले मदन। ऊपर कर ले भाई। अब दोनों गोड़ ला उठा ले। दोनों गोड़ ला। कोन हे दोनों गोड़ ला संघरा उठाई नान जात? हम उठात हन। ए, मैं हा टीवी में रामदेव बाबा ल देखे हूँ। हाँ। हैं, मुड़ी ला भुइयां मड़ा देथे, हाथ गोड़ ला ऊपर ती टांगे रथे। मोर चेला हे बेटा। अरे बाप रे, रामदेव बाबा तोर चेला हे? मोर चेला हे। ओहो, मोर चेला हे। देखो, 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 सहगांव के मन देखो। देख ले, देख ले। अपन अपन भाग्य संवराव। अइसन मौका बार बार नहीं मिले। सारे तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। वाह रे गंगा सागर। हमको गंगा सागर समझो। समझ ले, समझ ले। दोनों गोड़ ऊपर। गोड़ ऊपर। दोनों हाथ ऊपर। हाथ भी ऊपर। मुंडी भी ऊपर। मुंडी भी ऊपर। अब भी करके दिखाता हूँ। बाप रे, मैं कभू नहीं देखे रहे हूँ। हाँ, आज देख ले बेटा। देख ले, देख ले, देख। देखो, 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 देखो। देखो, रामदेव बाबा गुरु पहुंच गए। देख ले, देख ले, देख ले। देखो, ध्यान से देखो। देख ले, देख ले। और बच्चे लोग ताली मारो, ताली मारो। देख ले, देख।